सनातन धर्म हिंदू समाज के अनुसार अगर कोनो शुभ कार्य होला, मांगलिक कार्य होला, सबसे पहले पूजा बाबा गणेश जी कइल जाला। लेकिन जकरा गावे बजावे के मन करेला, पढ़े लिखे के मन करेला, केकरा गोड़ लागेले, माई बीना वाली के चरण में प्रणाम करेला, जेकर नाम ही वाणी है। कहे कि गोस्वामी तुलसीदास जी महाराज जब श्री रामचरितमानस की रचना कर लगनी, सर्वप्रथम वही माई के प्रणाम गईनी, लिखनी वर्णानामृत संघानाम रसानाम छंदसामपि मंगलानाम च कर्तारौ वंदे वाणी विनायक। वही माई के दरबार में जाके हमरा सवार लेगा कहले, या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो। भक्त वही माई के दरबार में गईले, लेकिन भाव लागल, बहुत पुराने को धुन लागल। ये गीत बहुत पहले को फिल्म में आई रहे, एक जना प्यार में धोखा खैले रहे है, तो घूम घूम के दुनिया के लोग से एक गो बात कहस, का कहस, दिल देता है, दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना। शारदे मैया, शारदे मैया तोहके बुलाई बचाई लाज लइका के। शारदे मैया तोहके बुलाई बचाई लाज लइका के।
लेदार नु हमें कि मोरा घर के सामने मैया राउर मंदिर बन जाए, हम उठती भोरे भोरे राउर दर्शन हो जाई। धन बेंजू वालू ये हमारा मन पड़ता है गीत कब आई रहे जब हमने के बिहार में हमने के मुख्यमंत्री नीतीश कुमार जी जब बिहार में शराबबंदी लागू कैले तो ओकरा हमरा बुझते कि 6.5 महीना के अंदर ई गीत रिलीज भइल। आई गीत जब रिलीज भइल तो जितना हमने के बिहार के लोग पियकड़ रहे दारूबाज रहे लोग मैं जना के एगो धरोहर भेटा गए आ यही लय के सहारा लेके मैं बिहार के पियकड़ यूनिटी बना के यूनाइट होके आ एक के बात माई से कहबे करो का कहो कि मोरा घर के सामने मैया एगो भट्टी खुल जाई, हम उठती भोरे भोरे आ 2-4 पैर लड़ जाई। ये तो है भीरी नु बा ये तो केहू के मन मिजाज बिगड़ ज्यादा मन कइल तो हमें ढूक जाता लोग यूपी में ढूक जाता लोग लेकिन जाके पहले देहिया पानी हो जाता जान जी कि जे ना बॉर्डर पर चिकिन लागल बा अब जान जी कि कुछ करता लोग डायरेक्ट मुंह में ढुका देता फूकी तो में कितना जोर लागता जन हुई स्थिति भइल बा। लेकिन ए महाराजो घरी माई विचार ना कई माई तो विचार अब 3-4-5 महीना पहले कैली माई तो 4-5 महीना पहले विचार कैली। नीतीश कुमार के मुड़िए पर सवार हो गई अब जो मुड़ी पर सवार हो गई तो इतना निमन बात बोले लगल वो विधानसभा के भीतर उनकर एगो वीडियो वायरल हो गई बिहार में ना भारत में ना वो वीडियो जान जाए कि विश्व में घूमे लागल लोग कहे लागल कि धन हरे नीतीश कुमार आज तक ले ज्ञान छुपा के कहा रखले रहला इतना सुंदर में बताओ रहे है कि पूजा कैसे कैसे किया जाता। आज जब आप पूजा करके आपका मन भर गया तो आप हवन करने जाइएगा तो तिल चाउर किधर गिराइएगा जल किधर ढरकाइएगा जल्दी एगो काम जो हमने के नेताजी को दिले बिहार के मुख्यमंत्री ई वर्ल्ड में अब ऐसा नेता ई रिकॉर्ड के केहू तुर नहीं कर सकल आतना नहीं मार देवा उल्टी मार देलबो आतना उलट गलबो ये कलयुग में आतना मालो गेरू ना उलट ई रिकॉर्ड टूटे वाला नहीं तो कहे के भाव लग जाई का बबुआ आए है बड़ा सुंदर गीत के भाव रहे वो अंतरा रहे वो गीत के का सेज पे बैठी रोए दुल्हनिया आ गई साजना को लेकिन भक्त माई से कहले कि माई का बुधिया कही नदी बानी लाचार हो एहू बुरे बाकावा को कर तू विचार हो माथा पाँव को पटक नील माई बचाइला लइका
जीरो से हीरो हो गए। जैसे जेकरा पर से ध्यान हटा देलू वो हीरो से जीरो हो गए। जैसे लेकिन कहे के भाव का बबुआ जेकरा पर ध्यान हो सोनू संग दिलू जग में भइले महान हो। हे माई जेकरा पर जननी कहा पारल ध्यान हो सोनू संग दिलू जग में भइले महान हो। रामा समूह करबो ई हम नहीं कहत कि दया नहीं कइले माई तोहरे दया ह क्या झतना लोग के बीच में खड़ा होके गावतानी लोग सुनता नहीं तोहरे कृपा ह लेकिन ई कृपा सही बनौले रही ह। रामा समूह करबो दया दरसाई बचाईला लइका के तू ना लई गुटा दोस्त के आई बचाईला लइका के।